तत्पुरुषाय विद्महे मगादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे मगादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्। मगादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे मगादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्। मगादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्। मगादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तन्नो रुद्रः प्रचोदयात्।